जय सेवालाल, तम देख रहे सेवन टीवी गोर बंजारा, म तमार जाधव सीनू नायक। आज आपण बंजारा काशी पोरादेवीर माय छा। 2024 रामनवमी संदर्भांगा आज पौरागडे मा आमेले छा, आज अष्टमी छ, सवार नवमी। तो आता आपण पौरागडेर माई सेवालाल महाराज दीक्षा घाल मेले, आपण भक्त लोक घणे आमेले छा आज। तो आज दसेक पाणी पडो जना दसेक डिस्टर्बन्स वेगे पण ना आज घणे पब्लिक छ। तो एवढी देखो तो रामराव बापूर समाधी, श्री संत डॉक्टर रामराव महाराज बापू समाधी स्थल करन केतानी इदे कमान एर माई करन तो बापूर समाधी, समाधी कन भी नवी मंदिर भांदरे छ बापूर समाधी कन। सेवालाल महाराजेर वत भी घण कतो घण मोट समाधीर जागा पर सेवालाल महाराजेर मंदिर भांदरे छ। एक कमान देख रे छा, कतराई को वर्ष नानके हतु जना भी देखतो तो, तो एक कमान इद हनुच छ। तो आज हजारों पब्लिक येती छ। अब पण ना, जय सेवालाल, जय सेवालाल। तो आज घणे पब्लिक आरे छ लारती, आज तूफाने काय का आरे, हाँ, राम महाराज। तो आज घणे मनक्या आरे छ तो पौरागडेर माई, तो जात्रा भी घणो आछो भराय छ। तो अब काय काय छ, काय न से दिखातो रूचु तमने से सेवन टीवी गोर बंजारा माई। पण ना सवार परभाती 10-11 वाजेर जकोण ना महाभोग कार्यक्रम रछ, भोगेर कार्यक्रम तम से अटेंड होणो, लारती अन्नदान कार्यक्रम। तो 2-3 दाड़े ती अन्नदान कार्यक्रम कंटिन्यू चालू छ। तो ई भोग लागा जेर पछे दीक्षा घाल मेले जाणो व्रतधारी लोक, ये दीक्षा काढणो कन केतानी ना, आता बाबूसिंग महाराज रेदा, शेखर महाराज रेदा, ये महाराज उंदर संदेश छ। हनुच सेवन टीवी गोर बंजारा मा तम सेवन अपडेट देखते रहो। आता मंदिर कु भांदरे छ, काय ना ये से तमने से दिखातो रूचु। देखते रहणो कन केतानी ना, हनुच आपण चैनल लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब कर लेतानी मन आंग ले जाणो कन केतो ये म तमार जाधव सीनू नायक। जय सेवालाल। हाँ, मंदिर।